अरे नया साल में कहा खबर बा। अरे मालवा के कुछ देवे खातिर लेके आइलू हो ग्रीटिंग कार्ड कि सुखले सुखले कटे। का कही वीर बहादुर भाई, एगो हमारे दुकानिया के बगल में एगो दुकान बस और नुजवा के 5 बजे बंद कर दिलक। हम सोचने का अनहार हो न तो ग्रीटिंग कार्डवा ले लेते हैं। हाँ। और बंद करके चल गई बात। अब सोचने न कि सुबह ले ले, लेकिन एगो चीज ले ले बाने। खाली ले हो रे भाई ले ले बाने, मतलब उससे कांटेक्ट हो एकदम, मतलब बहुत वीआईपी ले ले बाने। उहे दे अब देखिबो का करबो दिखा देते ने। ले ले बाने, चुरा के रख ले बाने भाई। इहे तो लेनी है एगो छोट हन मोबाइल हो। हाँ इहे पहले से कहत रहे कि एगो दे दियो, एगो दे दियो, करे रुक दे देता तो अंदर रखे वाला हवा हो। खाली इहे मतलब बा कि दे के तनी बातचीत होए लगे तो दे दे भाई। गारंटी करा सुबह खरीद ले, सुबह है लिख लाख के दे दे। तो तू का देबा हमारे से तो पूछ ले लो। हम का कहीं ये यार हमार मालवा कहले हवन कि ये राजा जी लेके अइह राजा आई तबनु रात के खूब बजावल जाई। अरे मर्दे तहे के तार माल तो माल है मर्दे मस्त बिया ने। हमने के तो खाली माल भी फोनियावे वाला तहार मर्दे राजा ही मांगले हो। हां ये तो जाग का अंदर में रखले ही 3000 के ले लो अपना मोटका राजा आई। हम खाली फोनिया वाला बात तहार हो। तू का करबो? तार का समाचार बा? हमार तो हो ये न को भैया, ये चलते देसी पौवा लेके सोन में जाके पड़ जब हम जाहो इहो कइला तो हो ये नहीं तो का करी भैया। तू अपने वाला दिवा दनु कुछ। अच्छा सबर करो सब होई सब सबर करा। एगो वीडियो बनावत या ओकरे से कांटेक्ट करावत रे तारा।